चल, मैं ह घर डहर जांव, काबर मोर दाई अउ बाबू ह देखत होही कि मोर बेटा कहाँ आथे अउ कहाँ जाथे कहिके। कतका आनंद लगत हे, हमर घर कि स्वयं गणेश भगवान विराजमान हे तइसे लगत हे। फेर हमर घर ह कइसे सुन्ना लगत हे ए संतोषी? हाँ, काय स्वामी? काय बूता करत हस वो? मैं ह पूजा करत हंव स्वामी। पूजा करत हस? हाँ। बहुत अच्छा काम करत हस संतोषी, पूजा करत हस त। बाकी मोर घर में आए 10 साल हो गिस संतोषी, तोला देखत रहेंव, तीन अगरबत्ती जला के पूजा ल करत रहेस। आज का बात हे कि चार ठन अगरबत्ती जला के पूजा करत हस? अइसे स्वामी, हाँ? जब ले मैं तोर घर आए हंव ना स्वामी, जब ले मैं चार ठन अगरबत्ती जलात हंव जी। मोर घर आए जब ले चार ठन अगरबत्ती जलावत हस? हाँ। ए संतोषी, काय? ए काखर काखर बर जलावत हस? तोला यकीन नइ हे जी? नइ हे, तभे तो कहत हंव। ले सुन त, एक ब्रह्मा, एक विष्णु, एक महेश के स्वामी, अउ एक अगरबत्ती हे ना तोर ही स्वामी। देख तो भगवान, मोर संतोषी ल अतका प्रेम, अतका मया करत होही कि नइ सोचे रहेंव कि मोर नाम से रोज एक अगरबत्ती जलाथे। पत्नी तो तोरे जइसे होना चाहिए संतोषी कि अपन पति बर एक अगरबत्ती जलाथे। बाकी 10 साल हो गिस संतोषी, तोला आए मस्त हंसती बदन में रहत रहेस। आज का बात हे कि एकदम उदास असन दिखत हे? देख तो स्वामी, आज ये गांव में मोर जौंझर के दो दो तीन तीन झन लोग लइका वाले हो गे हे स्वामी। आज मोला आए तो तोर घर में 10 साल हो गे स्वामी। अइसे आज दुनिया के दाई ददा मन का कहिथे स्वामी, जेन मेर जाथंव तेन मेर देख तो आज फलाना के बहू के एक झन लोग लइका भी नइ हे। तब भी छाती में पत्थर लदक के मैं पानी ल लाथंव स्वामी। आज ये दुनिया में शकल दिखाए के काबिल भी नइ हंव स्वामी। सही बात ल कथस संतोषी। मोरो जहुरिया भाई मन ला देखथंव, मोरो आत्मा कथे भगवान एक झन महू ल दे देते, मैं खांध में बइठार के घुमातेंव फिरातेंव कि मोरो आत्मा कथे संतोषी। बाकी कोई बात नहीं, भगवान घर देर हे अंधेर नइ हे संतोषी। वो तो सही बात हे स्वामी, लेकिन जौंझर के लोग लइका ला कहाँ पाबे स्वामी? सही बात। आज जौंझर के लोग लइका सरेंगे स्वामी, आज भाई बहिनी के बतौर दिखथे स्वामी। सही बात हे संतोषी। आज बुढ़ापा के लोग लइका सरेंगे मोर राजा, लेकिन वो तो नाती के बतौर दिखथे स्वामी। सही बात हे संतोषी, बाकी वइसन तो हमन कर्म म कमाए नइ हन, त हमन नइ भोगबो त कोन भोगही? फेर अपन आप ला उदास नइ रहना हे।